हमने सन के केकरा के चोर कहीं सन, खेसारी लाल यादव के चोर कहीं सन, के कृष्णा बेदर्दी के चोर कहीं सन, आकि अंकुशे राजा के चोर कह दी सन। इकरा मौसा के चाचा के लड़का लिखले हुई अंकुश राजा पहले 4 साल पहले गा दिले हुई ए साल अच्छा रउआ बताई सबसे पहले खेसारी लाल यादव के एगो गाना आइल बा भाई, तू लो गाना सुन लो आ ओकरा बाद अंकुशो राजा के गाना लगा दे। देख हाँ। एगो सिंपल बात पहले रुक जाए, पहले गाना सुन बहुत गाना सुन ले लो पहले गाना है, गाना सुन लो। अब एकरा बाद है अंकुश राजा वाला सुन लो। अच्छा एगो बात हमरा के बतावलो, तू लोग कहे लो भाई कि तनी के खेसारी से जरे लसन, तनी के खेसारी के खराब बोल सन। एगो बात बताओ, आज शुरू से खेसारी लाल यादव छोट छोट लड़का सन के जीवन के से खैले बड़न। कई गो लड़का ऐसन बड़ा सन जवना के खड़ा कर दिया जाए तो कह दिया सन कि हमार गाना चोरा के गइले बड़न। अंकुश राजा के पूरा पंच लाइन नथुनिया में एगो बात हम कहीं भैया, अगर कुत्ता के नाम रौरा शेर रख दी तो शेर कब होई ना, काहे से कि नथुनिया 1 के नाम पर नथुनिया 2 लो चलावे के सोच लो। हम रौरा से काले परसों वीडियो बनैले रहे सन, तो हमरा से कहनु कि कृष्णा बेदर्दी या अखिलेश कश्यप अगर होइलो तो पर लागी आ एज यूजुअल भाई खेसारी लाल यादव के गाना चोरी करवा के। एक और बात हम बता दी भाई कि गाना तो चोरी के बाद पूरा के पूरा, ओकरा बाद ओमे म्यूजिक बुझाता है कि कोनो 4 नंबर डीजे बजावे वाला बीट पीटता ए तो म्यूजिक तो उनकरे न म्यूजिक तो उनकरे हो। एगो चीज हमरा ई नहीं के बुझात नु जे खेसारी लाल यादव के माथा में हो का गइल बा। आखिर खेसारी लाल यादव के माने के कुछ घोर के पिया देलबा कि का। देखी भैया, चंद राइटर मिल के, चंद हई आंडू पांडू राइटर मिल के खेसारी लाल यादव के इज्जत, खेसारी लाल यादव के प्रतिष्ठा सब खत्म कर देलबा। भोजपुरी में खेसारी लाल यादव के एगो चोर के टैग मिल गइल बा। अगर तू सर्च मार बोलो कि भोजपुरी का चोर कौन है तो खेसारी लाल यादव। आ ए बेर इकनी के लाज ना लगेला भैया, तनियो साला अबे 10-15 घंटा पहले एगो पोस्टर बनैया सन कि रे देखो रे 1 मिलियन आ गया, देखो रे ट्रेंडिंग में आ गया। ये नहीं कहेंगे कि साला गाना जो है वो चोरी का है और चोरी कर के हम जी रहे हैं। और एगो बात हमरा बताई, भोजपुरी इंडस्ट्री में चाहे खेसारी लाल यादव के कोनो गाना आवे, गाना आवे से पहले, पोस्टर आवे से पहले लोग समझ जाला जे गाना केहू ना केहू के चोरी हो। एक और बात हम बता दी खेसारी भैया तरह से, जे तहार गाना आवे से पहले जब पोस्टर आवेला नु तो आधा गायक लोग के नींद ना आवेला भोजपुरी में। जन तरह का है तारा डरे ना, उनका लोग ही रहेला नु जे बुझाता हमार 4 साल वाला गाना चोरा महाराज। अच्छा कई गो लोग इनका चलते बर्बाद हो गए कि ना, कई गो लोग के घर नहीं खे चलत। काहे से कि तनिया सा गाना सुन गल खेसारी लाल यादव उठा के गा दिल। जैसे कि शाम है धुआ सुनगर वाला टी सीरीज गवा दिल, ओकरा के दोष ना कहल जाए, लेकिन हेकरा के दोष कहल। अच्छा कबो लागेला ना भैया कि ब्यास ना जानत होइए, ठीक बा, आई राइटर ले जाके गवा दिलस, ठीक बा, लेकिन एक हाली हो सकता, 2 हाली हो सकता। एकरा पहले देखी इनकर उठा के गवा दिल लंकेश मामा के। अब बताओ तो खेसारी लाल यादव एगो ऐसन चीज बड़न, देखो हमनी के कुछ बोले नहीं कि सुनाइल, ठीक बा, आ हमनी के बोलल ओकरा के जाला जे जाके सुधर जा। एंगा हमार आवाज खराब बा, एंगा हमार तबियत खराब बा, तू लोग भूखवाई बोलो तो हम बहुत निमन बात कर ऐसे भैया बोलल ओकरा के जाला जे सुधर जाओ, जे समझ जाओ, ठीक बा, ओकरा के ना बोल जेकर कोनो अस्तित्व नहीं है। कुकुर के पूंछ में केतनो हेगा मखबो तो उ ना सीधा होई आ ना ओइ में से कुछ निकली, ठीक बा, भला ओकरा नीचे वाला मखब तो कुछ निकली। देखो एगो बात हम तरह से कह दी कि खेसारी लाल यादव अगर चाहत रन की कंपटीशन दी तो ना कावना एंगल से पवन सिंह के तू कंपटीशन दे भैया, कावना एंगल से रो। बाकी अगर भैया गाना के बात कइल जाओ तो चोरी हटा दिया जाए तो गाना ठीक ठाक बा, गइले ठीक बा, म्यूजिक क्वालिटी एकदम घटिया बा, गाना लिरिक्स चोरी के बा, सारे गामा के वीडियो अच्छा बा, सारे गामा के वीडियो अच्छा बा, तार पोज बहुत बढ़िया बा, हीरोइन के सारा चीज कांसेप्ट बहुत अच्छा बा, खेसारी लाल के में गायकियों भी जोड़ बा, ठीक बा, गाना बहुत अच्छा बा, लेकिन भाई चोरी मेन चीज है। चोरी छोड़ा, आप चोर नहीं बनिएगा तो आप हिट है, चोर बनना बंद कीजिए, हिट फिर से आप हो सकते हैं, लेकिन वो भगवान जानो। बाकी अब तो हम कहते नहीं ये बात साफ कि अब लड़का पर मेहनत करो, रीजन खत्म हो गई ना, अभी लड़का धीरे चालू हुई इनकर तो वैसन पैदान पर बड़न चोरी करके काम चलात रह भाई। लड़का के ई वाला सीख मत दिया, तू अपन वाला सीख भैया। बाकी जे भी वीडियो देखता सब लोग के एक बेरौरी बता दीजिए तबियत खराब बा, एक बाद जे कोनो लफड़ाई बतियल लो तो अब हम हो जाए। चलो अपन कमेंट बॉक्स में जरूर दियो, वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, मिलते हैं।